أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وما ظلمونا وما ظلمونا وما ظلمونا واو زبر وا میم الف زبر ما وما ظا زبر ظا لام زبر لا ظلا میم واو پیش نون الف زبر نا وما ظلمونا ولكن كانوا ولكن كانوا ولكن كانوا वाव ज़बर वालाम खड़ा ज़बल्ला वाला काफ नून ज़ेर किन वलाकिन काफ अलिफ ज़बर का नून वाव पेशनू वलाकिन कानू अनफुसहुम यज़लिमून अनफुसहुम यज़लिमून अनफुसहुम यज़लिमून हमज़ा नून ज़बर अनफा पेश फुसीन ज़बर सा अनफुसा हामिम पेशुम अनफुसहुम या ज़ा ज़बर यज़लाम ज़ेल्ली मीम वाव पेश नून ज़बर ना अनफुसहुम यज़लिमूना वमा ज़लमूना वलाकिन कानू अनफुसहुम यज़लिमून वइज़ क़ुल्ना दुख़ुलू वइज़ क़ुल्ना दुख़ुलू वइज़ क़ुल्ना दुख़ुलू वाव ज़बर वाम ज़दाल ज़ेर इज़ वइज़ क़ाफ़ लाम पेश क़ुल नून दाल ज़बर नद वइज़ क़ुल्ना ख़ा पेश ख़ुलाम वाव पेश लू वइज़ क़ुल्ना दुख़ुलू हाज़िहिल क़रयता हाज़िहिल क़रयता हाज़िहिल क़रयता हा खड़ा ज़बर हा दाल ज़ेर हादी हा लाम ज़ेर हिल हाज़िहिल क़ाफ़ रा या ज़बर क़ाफ़ रा ज़बर क़रया ज़बर या ता ज़बर ता वइज़ क़ुल्ना दुख़ुलू हाज़िहिल क़रयता फ़कुलू मिन्हा फ़कुलू मिन्हा फ़कुलू मिन्हा फ़ा ज़बर फ़ा काफ पेश कुलाम वाव पेश लू फ़कुलू मीम नून ज़ेर मिन्हा अलिफ ज़बर हा फ़कुलू मिन्हा हैसु शिअ्तुम हैसु शिअ्तुम हैसु शिअ्तुम हाया ज़बर हैसा पेश तो हैसु शी नमज़ा ज़ेर शिअ्ता मीम पेश तुम हैसु शिअ्तुम वइज़ क़ुल्ना दुख़ुलू हाज़िहिल क़रयता फ़कुलू मिन्हा हैसु शिअ्तुम रग़दन वदख़ुलुल बाब रग़दन वदख़ुलुल बाब रग़दन वदख़ुलुल बाब रा ज़बर रा गैन ज़बर गा रा गा दाल वाव दो ज़बर दम वाव दाल ज़बर वद रग़दन वद खा पेश खुल लाम लाम पेश लुल बा अलिफ ज़बर बा बा ज़बर बा रग़दन वदख़ुलुल बाब वइज़ क़ुल्ना दुख़ुलू हाज़िहिल क़रयता फ़कुलू मिन्हा हैसु शिअ्तुम रग़दन वदख़ुलुल बाब सुज्जदन वक़ूलू सुज्जदन वक़ूलू सुज्जदन वक़ूलू सीन जीम पेश सुज जीम ज़बर जा सुज्जा दाल वाव दो ज़बर दम वाव ज़बर वा क़ाफ़ वाव पेश गुलाम वाव पेश लू
سجدا وقولوا حطة نغفر لكم حطة نغفر لكم حطة نغفر لكم حطا زیر حطا زبر طا حطة نون دو پیش تن نون غین زبر نغ حطة نغفر زیر فر حطة نغفر لكم خطاياكم لكم خطاياكم لكم خطاياكم لام زبر لا کاف میم پیش کم لکم خاک زبر خا طا کھڑا زبر طا یا کھڑا زبر یا خطایا کاف میم پیش کم خطاياكم وَإِذْ قُلْنَا ادْخُلُوا هَذِهِ الْقَرْيَةَ فَكُلُوا مِنْهَا حَيْثُ شِئْتُمْ رَغَدًا وَادْخُلُوا الْبَابَ سُجَّدًا وَقُولُوا حِطَّةٌ نَغْفِرْ لَكُمْ خَطَايَاكُمْ وسنزيد واو زبر و سین زبر سا وسا نون زبر نا وسنا زایا زیر زی دال لام پیش دل وسنزيد المحسنين محسنين محسنين میم حا پیش محسن زیر سینون یا زیر نون زبر نا محسنين وسنزيد المحسنين وإذ قلنا ادخلوا هذه القرية فكلوا منها حيث شئتم رغدا وادخلوا الباب سجدا وقولوا حطة نغفر لكم خطاياكم وسنزيد المحسنين